लाहौर गैंग रेप वाक़े ते मरियम नवाज़ हुकूमत मथां टपी बाहि थी वई। उहो ॿुधी अवां बि हैरत में आया हूंदा त उहो कीअं मुमकिन आहे। हा, पर इहो वाक़ियो 9 सेप्टेम्बर 2020 में पीटीआई जे हुकूमती दौर में पेश आयो हो। उन वाक़े में को पीटीआई वज़ीर जो पुट पोटो ॾोहिटो मुलविस न हुआ, जहिड़ी रीत उहो एज़ाज़ नून लीग खयो आहे, एॾो ॿियो केरु नथो खणी सघे। लाहौर सियालकोट मोटरवे ते हिकु औरत ॿारनि सां गॾु सफ़र करे रही हुई त गाॾीअ जो पेट्रोल ख़तम थी वियो हो। मोटरवे पुलिस मदद लाइ त कान पहुती, पर वहशी जवाबदार ज़रूर पहुता, जिन औरत खे ॿारनि जे साम्हूं अगवा करे जिनसी ज़्यादतीअ जो निशानो बणाए फुरलट पिण कई हुई। तंहिं वक़्तु मरियम नवाज़ ऐं शहबाज शरीफ़ उन औरत जा हमदर्द थी ऐवान में दाऊं कोन पे कयूं, पर पीटीआई दुश्मनी में हिननि आसमान मथे ते पे कयूं। तंहिं वक़्तु शहबाज शरीफ़ वाक़े खे क़ौमी शर्मंदगी करार ॾिनो ऐं शहबाज शरीफ़ उते बि सियासतबाज़ी कंदे चयो हो त उहो मोटरवे असांजे दौर में ठहियो हो, जंहिं ते मथस तनक़ीद थी हुई ऐं बाद में उन माफ़ी वठी छॾी हुई। मरियम नवाज़ उन वक़्तु पाण खे औरतुनि जी हीरो तस्वुर कयो। सियासत माण्हुनि खे अहिड़ो बेरहम करे छॾींदी आहे जो अहिड़नि वाक़िअनि ते ज़ाहिरी अफ़सोस कयो वेंदो आहे, पर अंदर में जश्न मल्हायो वेंदो आहे त मुखालिफ़ जमात जो हाणे तख़्तो ऊंधो ज़रूर थींदो। जेकॾहिं औरतुनि सां एतिरी हमदर्दी नून लीग खे पीटीआई जे हुकूमती दौर में हुई त अॼु छो ख़ामोश आहे। कंहिंखे यादि हुजे त उन वक़्त जे सीसीपीओ उमर शेख रेप जी शिकार थियल औरत खे ई ॾोही करार ॾींदे चयो हो त औरतूं राति जो अकेलियूं छो थियूं निकिरनि, जंहिं ते मरियम नवाज़ उन वक़्त जे हुकूमत मथां टपी बाहि थी वई हुई ऐं उन ऑफिसर खे धुर बणाए हिन हुकूमत जे वज़ीरनि खे धोई लाथो हो, जहिड़ो कि उन वक़्तु रेप जा जवाबदार कंहिं वज़ीर जा ॾोहिटा या पोटा हुजनि। मरियम नवाज़ पंहिंजे ट्वीट में चयो हो त असां हुकूमत खां पुछणु चाहियूं था त उहा ॿुधाए त आख़िर छो उन जा तर्जुमान ऐं वज़ीर हिकु तकरारी पुलिस ऑफिसर सीसीपीओ उमर शेख जी हिमायत करे रहिया आहिनि। पर हाणे त ॿिनि परदेही औरतुनि जी लॼ लुटी वई आहे। मरियम नवाज़ जा अहिड़ा तिखा बयान किथे आहिनि? मिस्टर वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ छो ख़ामोश आहे? नायब वज़ीर आज़म इसहाक डार बयान छो नथो ॾे? छा ही वाक़ियो पीटीआई जे हुकूमती दौर में थिए हा त नून लीग ईअं ई ख़ामोशी अख्तियार करे वेठल हुजे हा? शहबाज शरीफ़ हाणे उहो छो नथो ॿुधाए त ही गैर मुल्की नारियुनि सां रेप बि उन शहर में थियो आहे जंहिं शहर खे नून लीग सींगारियो ऐं संवारियो आहे।